हे वो, इला तो कथे दाई हो, अरे करे सियानी मरे भूख, करे सियानी मरे भूख अउ खोर किसे के बड़ा सुख हे वो। एकर ले ईमान से आज मैं सरपंच खोजे बर जात हूँ वो। अरे का करबे संगवारी हो, मैं गांव के सरपंच हरंव। अरे मैं हर गे रहेंव ग्राम पंचायत, हमर ये सब घर में इंतजार करत होही, सरपंच कहाँ गे हे, अतका बेरा होगे तभुक ले घर आए के नाम नहीं लेवत हे कहिके। जांव घर में जाके देखथंव का हाल चाल चलत हे। आज घर में आन दे ले ले, आज मैं झगड़ा नहीं मचाएंव त मैं सरपंच ही नहीं। अरे ये सरपंचनीन, कस वो? हाँ? तोला एक ठन लाज शरम हवे कि नहीं हे? ये का लाज शरम के बात हे? अरे भाई, मैं गांव के सरपंच हरंव, हाँ। सियान मन सन बइठथंव, उठथंव, कोई जगह विलंब हो जाथे, थोरके घर में नहीं देखत तान गली गली चिल्लात रथस, ये अच्छा बात नो हे। अरे भाई, मैं ये गांव के सरपंच हरंव, हाँ वो। ते गांव के सरपंचनीन होथस। हाँ। अरे ते मोर मान सम्मान इज्जत करबे, त ये गांव भर के मन मान सम्मान करते रही। सरपंच, हाँ। मैं रिश्तेदार में बहुत सारा ज्यादा बात ला बोल दे रहेंव वो, मोर से गलती होगे राजा, मोला क्षमा कर दे मोर मालिक। खुश रहो। भग्गू के माँ, हाँ। भग्गू बेटा कहाँ गे? आई लइका के बात ला कहे मालिक। हाँ। लइका संगी साथी के खेले जाही वो, अपन संगी साथी में सर पार्टी भौंरा में भुलाए होही राजा। अइसे, भग्गू के माँ। हाँ। रायपुर से विशेष एक सूचना हे वो। आई सूचना आय हे? हाँ, रायपुर जाने वाला अनिवार्य हे। आई रायपुर जात हो? हाँ। त कब जात हो तेमे वो? अभी तुरंत निकलना हे। सरपंच, हाँ। रायपुर के काम खतम होही ना, तुरंत घर कहिके वापस आ जाहूँ राजा। भग्गू के माँ, हाँ। मैं तो जइसे काम होही तुरंत वापस घर वापस आ जाहूँ, लेकिन ते एक बात सुन ले। हाँ। ते जानत हस, एक तो हमर घर में भग्गू बेटा हवे, हाँ वो। ओकर सिवाय ये घर में कोई नहीं हवे। सही बात हे। अउ ते हवस, हमन तीनों माई पीला हवन। हाँ। तो भग्गू बेटा के तोला सही ढंग के ख्याल रखना हे, लइका ला समय में खाना खिलाना हे, समय में स्कूल भेजना हे। भग्गू के बाबू, हाँ। ते भग्गू के बात ला कहिथस वो, ते भग्गू के संसो मत करबे, मैं भग्गू ला तुलसी के बिरवा असन रखेंव मोर मालिक। भग्गू के माँ, हाँ। अलमारी में मैं हर 15,000 रुपया रख दे हंव, वो पैसा ल व्यर्थ म खर्चा मत करबे। भग्गू के पढ़ाई लिखाई में जतना भी खर्चा लगही लगा लेबे, अउ बनियार भुतियार मन के पेमेंट कर देबे। ठीक हे मोर राजा। मोर आते तक के तोला घर द्वार ला संभाल के रखना हे, जल्दी से मैं रायपुर जात हंव, तैयारी लगा। जल्दी आबे ना। हाँ। देख ले ईमान से वो, ले देख ले हमर घर सरपंच ह रायपुर चल दिस हावे, अउ मैं घर म बइठे रहूं, त ये खेती बाड़ी के कइसे होही बहिनी? तेकर ले महूं खेत डहर निकल जाथंव वो। अरे भग्गू! पाँव परत हंव गुरुजी। खुशी रह बेटा, ते कइसे कइसे आथस रे? गुरुजी, हाँ? एके झन कहाँ आथों सर? अभी आधा टूरा मन नइ आय हे गुरुजी। अरे बदमाश, वो तो संगवारी मन ला तुरंत पकड़ के ला। अइसे? हाँ। मैं जल्दी बला के लावत हंव। जल्दी जा बेटा। चढ़ गे बेरा रे संगी, चढ़ गे बेरा रे संगी, तन ल संवार गा, पढ़े बर जावत हवय ज्ञान के उधार बर, पढ़े बर जावत हवय ज्ञान के उधार बर। चढ़ गे बेरा रे संगी, तन ल संवार गा, चढ़ गे बेरा रे संगी, तन ल संवार गा, पढ़े बर जावत हवय ज्ञान के उधार बर, पढ़े बर जावत हवय ज्ञान के उधार बर। नमस्ते गुरुजी। नमस्ते बेटा, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। राम राम गुरुजी। यहाँ का राम राम रे? नमस्ते नहीं कह सकत? नमस्ते। नमस्ते करत हे। बैठ जाओ। अरे, कल दिए से प्रश्न बना कर लाए हो? जी गुरुजी। जी गुरुजी बोल रहे हो, कौन सा प्रश्न है जानते हो? सुनत हस गुरुजी? हाँ। ते मोला प्रश्न दे रेहेस ना? हाँ। 100 पेड़ में चार पेड़ ला काटे ना, त 96 बचिस गुरुजी। बैठ जा बेटी, बैठ जा। और कौन जानते? गुरुजी, हाँ? एक प्लांटेशन में, हाँ, 100 फलदार वृक्ष लगाए रहेन। लगाए रहेन। ओमे चार पेड़ काटेन। हाँ। कितना बचिस? त ते बताबे कि मैं बताऊँ? याद नहीं है गुरुजी। याद नहीं है, बैठ जाओ। अरे भग्गू, तू बता बेटा। 99 बाचिस गुरुजी। भग्गू, किस टाइप के बनाए बेटा? गुरुजी। हाँ, हाँ। ते प्रश्न दे रहे हाँ, हाँ। कि एक प्लांटेशन में हाँ। 100 फलदार वृक्ष हे। हाँ, हाँ। अउ ओमे से चार पेड़ काटे बोले रहे गुरुजी। हाँ, हाँ, हाँ। त मैं वो जंगल में रथे चार पेड़, वो चार पेड़ में टिक लगाएंव गुरुजी, तब 99 बाचिस। बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया। ए भग्गू। जी गुरुजी। एक कमीज पहन जा ना। ठीक है सर। अरे, सब लोग फेल हो गए। कैसे गुरुजी? तुम लोगों को प्रश्न बनाने नहीं आया। आई? एक ही झने बनाया सही ढंग से, भग्गू राम, वो पास हो गया। कोन, मैं? हाँ, फेल हो गया तू। कोन कथे? मैं कथों। त ओतिक दिन ले कैसे करत रहे हो? अरे, तोला बनाए नइ आय ना बेटा प्रश्न के उत्तर। नी जमत हे? नहीं जमत हे। छुट्टी कर स्कूल। हाँ, छुट्टी होथे बेटा। ये सब बेकार बूता हे। ए, का बेकार हे रे? हमन फेल हो गेन त। अरे मंगलू राम, कल से अच्छा मेहनत करे बेटा, फर्स्ट डिवीजन से पास होबे। देखबो अब। देखबो नहीं, देखना है। ए भग्गू, अभी वैकेंसी निकलने पर बेटा, जाओ गर्मी छुट्टी में फार्म डाल दो, हैं? जाओ बेटा। आई बहिनी, आई का या? आई कहाँ जात हस या? आई, कहाँ जात हँव? हाँ। घर तो जात हँव बहिनी। आई, त तोला घर जाए बर अतना जल्दी हे? हाँ या। आई, आई परमिला। आई का या? अभी गर्मी छुट्टी में हमन कहाँ जाबो कथन? आई, लकड़ी बने जाबो न या। आई, लकड़ी सुनत हस बहिनी? का? ले मैं जात हँव ना। हाँ। अउ काली कहाँ मिलबो बताओ? आई, कहाँ मिलबो ता? आई, जिहाँ कोई आए जाए नहीं तिहाँ ना। हाँ। बाय बाय। बाय बाय। आई ए भग्गू, आ तो रे। काबा? आई, तीर में तो आ। आहा बाबा, हमला टूरी मन करा लाज लागथे। कहीं नहीं करँव भग्गू, तीर में तो आ। वाह, अउ कहीं करबे तब? कहीं नहीं करँव रे। कहीं नहीं करस? ए भग्गू, हाँ। ते कैसे बनाए प्रश्न रे? ते पास हो गेस। हाँ, एकरे सेती ए, ओतिक दिन ले देखबे त स्कूल में मोर तीर में नहीं आय, गधा भोकवा कहाय, अउ अभी पास हो गेंव, तहन कैसे लुटुपुर करा टेकथे का? तब बता दी ना। ए परमिला, हाँ? ते ही नहीं जानेस वो? नहीं रे। गुरुजी स्कूल में का प्रश्न दे रिसे? का? कि एक प्लांटेशन में 100 फलदार वृक्ष हे। हाँ। अउ ओमे चार पेड़ काटे बोले रिसे। हाँ। त तुमन के पेड़ काटे? हमन? हाँ? हमन तो चार पेड़ ला काटेन भग्गू। चार पेड़? ता? चार ठन पेड़ ला वो? हाँ रे। वाह, अउ मैं नहीं वो? हाँ। वो जंगल में रथे, गर्मी दिन में पाकथे अउ खाए जाथो, तेला नहीं जानव वो? हाँ, जान डरेंव रे। त उही चार पेड़ में टिक लगाएंव, तब मैं पास होएंव। हाँ। आई ए भग्गू। हाँ। मैं तोला ना काली अब्बड़ के सपना हँव रे। कतिक जन वो? आई रात को। कैसे? आई ते अउ मैं। हाँ। पेड़ के नीचे में बैठ के। पुटू खानत रहे। तब वो? कैसे कहँव भग्गू, मोला लाज लगथे रे। ए परमिला। हाँ? शुभ काम में देरी झन कर, जल्दी बता, जल्दी। आई, मैं ह ना, मैं तोर से प्यार करथँव कथँव ता। कतिक वो? अब्बड़। ए परमिला। काई? ते मोर साथ प्यार झन कर। काबर? प्यार के पहली अक्षर में का होथे? आधा प। हाँ, हाँ, त जे प्यार करथे ना, हाँ। वो आधा दिन के होथे कथे। ऐसे ना? ते मोर साथ में करबे ना, लव कर लव। हाँ। ए भग्गू। हाँ। मोला साथ देबे ना? हाँ, परमिला। सुनत हस? हाँ। आई मोरी नाम के गोदी ला गोदाई। तोरे नाम के गोदी ला गोदाहूँ, बहिनी हाँ। तोरे नाम के गोदी ला गोदाहूँ, बहिनी हाँ। तोरे नाम के गोदी उर्मिला। काली 12 बजे आबे ना? पक्का मिलहूँ। पक्का? पक्का। मोरी नाम की गुदी ना चलो संगवारी। हमर घर सरपंच एक महीना हो गे रायपुर गे हावे, एक दिन ना तो फोन करे, ना नान नहीं भेजे बहिनी। जब ले गे तब ले घर अइसन सुन्ना, अइसन सुन्ना लगथे वो। तेकर ले ईमान से बहिनी, आन दारी कतको झन आथे बइठे उठे बर, आज एक झन नहीं दिखत हे वो। तेकर ले बहिनी, हमर घर मा कहर राजनांदगांव प्रशिक्षण में गे हे वो। आज जज माँ कहे मोर दीदी घर जाए बर। एक दिन तो जाए नहीं मिले बहिनी। आज मोर सरपंच दीदी घर में हम जात होगी मानसिया। आई पाँव परत हों दीदी। आई खुशी रह बहिनी, खुशी रह वो। आई सुनत हस बहिनी। हाँ। आई। आई खुशी रह रे, खुशी रह। आज का जब दिन मा सुरता करके आथस वो। अपन हम नी ओगोरे आऊ। सुनत हस दीदी। हाँ। कइसे करबे? सुध लगे त आथों दीदी बइठे बर। आई सुनत हस बहिनी। हाँ। मैं तोर सुरता लगात रहेंव। चल बहिनी, अंदर ती बइठ लेबो। हाँ दीदी। आइए मंगलू, आइए मंगलू। का डौकी दाई? आई गजब दिन में आहा, चल मार अंदर में जाके बइठ लेबो गा। हाँ डौकी दाई। बस दीदी। हाँ। त कइसे घर ह सुन्ना सुन्ना लागथे? आइए घर के बात के मास्टरिन। हाँ दीदी। ये तो जानत हस बहिनी, ये घर में तीन ठन परिवार हन तेला वो। हाँ। मास्टरिन, हाँ। तोर भांटो ला ना, एक महीना हो गे रायपुर गे हावे मास्टरिन। अरे। मोर भग्गू बेटा स्कूल गे हावे। हाँ। मैं घर में अकेली हूँ, कइसे सुन्ना नहीं लागही आ? भांटो रायपुर गे हे। हाँ बहिनी। भग्गू बेटा स्कूल गे हे। हाँ। सुनत हस दीदी। हाँ। मैं ह तरिया पार से ले आथों त भग्गू बेटा पहुँचा देहूँ दीदी। मास्टरिन, तोर नजर धोखा खा गे बहिनी। मोर लइका ला तो मैं नवा खवा के सुकर स्कूल भेजे हूँ वो। अरे, भग्गू बेटा स्कूल नहीं गे दीदी। तरिया पार में नहवइया मन सन बइठ के गोठियाथे दीदी। भग्गू बेटा नहवइया मन सन गोठियाथे? त? अइसे का बात ला गोठियाथे मास्टरिन? आई बताहूँ फेर नाराज मानबे, वो ते पतियाबे नहीं दीदी। मास्टरिन, ये मन नाराज मनाए के का बात हे बहिनी? जइसने गोठ ला सुने होबे, वइसने गोठ ला ते मोला बताबे यार। अइसने त का करी तेला? मोर मौसी मोला खान दे, पीने बर दुख देथे, बर माता कती दीदी। हाँ रे बहिनी। मोर खान दीदी सच हरे वो। ये बात हे सच हे? मैं तोर ऊपर कइसे विश्वास कर लेंव वो? ते मोर बात नहीं पतियास? हाँ, हाँ। नहीं पतियास? हाँ, हाँ। ए मंगलू पूछ ले वो। तहूँ जानथस रे मंगलू। ते काला जानथस? आई। डौकी दाई, हाँ? ते घर में खुश रहा, आई। ते काला जानबे। अरे गली में खोर में पड़ोसी घर जाके देख डौकी दाई, हाँ? तोर कितना तारीफ, तोर कितना निंदा होत हे तेला। आई मोर रे। डौकी दाई, हाँ। ये मंगलू काकरो बिगाड़ के बारे में नहीं सोचे डौकी दाई। आई। जब भी सोचथे ना, काकरो भलाई के बारे में सोचथे डौकी दाई। हाँ। अगर ते मंगलू के बात ला मान जाबे डौकी दाई, ये स्वर्ग जैसा घर में एक दिन राज करबे। आई। अगर ये मंगलू के बात ला नहीं मानबे डौकी दाई, हाँ। ते दर दर ठोकर खा के एक दिन भीख मांगबे। बात हे, अतका पान बढ़ गे हे रे। ते बढ़ गे कथस डौकी दाई, वो तो पाक के गिरे के नंबर आ गे हे वो। आई, आई, आई। मोला कइसे पता नहीं हे वो? तोला कइसे पता रही वो? भीतरी में खुश रहन दीदी। सुनत हस दीदी, हाँ? मैं तोर बर कहत हों, तोर बनी, मोर बनी दीदी। मास्टरी। हाँ? एक बहिनी दूसर बहिनी के बिगाड़ ला नहीं सोचय मास्टरी। सुनत हस दीदी, हाँ। मैं काम लेके हों। ये काम लेके? हाँ। अइसे का काम लेके आ? हमर चना गहूँ नी मिंजाय हे दीदी। आई। त मार बनिहार लेके मार मिंजवाहूँ कहत हों थ्रेसर में। हाँ, हाँ, हाँ। त मोर 10,000 रुपया जरूरत हे दीदी। मास्टरी, आई तुम्हर घर मास्टर के वेतन नहीं मिले वो? नहीं मिले दीदी। ये का होइस मास्टरी? आ तो जब पैसा तो मोर मुहाटी मा हे। अगर तोर जरूरत पड़ी तब मैं तोर मुहाटी मा हूँ मास्टरी। ले ले बहिनी, 10,000 रुपया धर ले। हाँ दीदी। डौकी दाई। आई का हो गे मंगलू? मैं बहुत बड़ा समस्या में पड़ गया डौकी दाई। समस्या में पड़ गे? हाँ। आई कइसे तोर समस्या रे? डौकी दाई, हाँ? मोर समस्या बढ़ते जाथे डौकी दाई। आई? ते खंगत नहीं हे। तोर समस्या बढ़ते जाथे मगर खंगत नहीं हे। हाँ। तोर दिल के बात ला तोर दिल में दबा रखे, रखे रबे। तोर समस्या कइसे होही रे? डौकी दाई, हाँ? एक तो किसानी के बेरा हे डौकी दाई। हाँ गा। मैं एक जोड़ी बइला ले रहे हंव। आई। वो एक ठा बइला पट ले मर गे। त वो तो बइला एकड़ा हो गे ता रे। विधवा हो गे डौकी दाई। हाँ। डौकी दाई, हाँ। अगर 5000 रुपया चला रहते, हाँ। अंधरी कानी खोड़वा लेंगड़ा देखे रहतेंव डौकी दाई। आज तोला मैं खोर में के खेले कहिके कहत रहेंव रे। आज किसानी लेन के बात ला बोल के मोर आत्मा ला जीत डारे मंगलू। तू कभी कैसे में इनकार ला करते हैं। ते बहन बइला के नाम लेथस मंगलू। ये ले तोर 5 रुपया तोला देवत हंव रे। डौकी दाई, हाँ। आज मैं तोला देवी कहंव आई। या भगवान कहंव डौकी दाई। आज मोला जरूरत पड़ गे, हाँ। मोला 5-5000 चला दे। चला दे। कल के दिन में तोला जरूरत पड़ही, हाँ। मैं तोला चला लूहूं। ते कैसे उल्टा पुल्टा बोलथस, ते मोला का चलाबे रे? पैसा वो। हई, तैसे नहीं कहते रे भकला, पैसा तो लानू चलाहूं कथस रे। डौकी दाई, हाँ? मोला पैसा दे में देर हे, आई। अउ तोर समझ में फेर हे। अरे, ये पैसा लबरा होथे बेटा, बनत के काम ला बिगाड़ देथे। देरी करबे, मगर अंधेरी मत करबे, बस पैसा ला लौटा देबे रे। ले जा तो दीदी, पाँव परत हों। पाँव परत हों डौकी दाई। आई, आ जात रबे रे मंगलू। खुश रह बेटा। भग्गू, कैसे गजब लेट कर दे बेटा। हाँ। हाँ बेटा। आज हमर स्कूल में गुरुजी फैलपाठ सुनात रहिस। फैलपाठ सुनात रहिस हे? हाँ। का होइस मोर लाल? माँ। हाँ बेटा। स्कूल भर में सबो लइकन में फर्स्ट डिवीजन में पास हो गेंव माँ। का के बेटा, जाते फर्स्ट डिवीजन से पास हो गे बेटा। हाँ। जेन सपना ला तोर बाबूजी अउ मैं मिलके देखे रहेन बेटा, आज वो सपना बेटा ते पूरा कर दे मोर हीरा। माँ। हाँ बेटा। मोला बड़ जोर से भूख लगत हे, खाना होही ते खाना दे। भग्गू, तोला भूख लगत हे बेटा? हाँ माँ। कतका समय ले तोर बर खाना बना के रखे हंव गा। चल बेटा, हाथ मुंह धो ले बेटा। ले बेटा। माँ। हाँ बेटा। आज ते मोला छोटे के ला बड़े कर डरे, पढ़ा लिखा के मोला सज्ञान बना डरे, तो पर भी अपन ये कोरा में बइठारथस, अउ अपन हाथ ले मोला खाना खवाथस माँ। ये दुनिया में हर कोई ला माँ मिले, तोरे जइसे माँ मिले माँ। बेटा भग्गू, ते नानकुन रे बेटा, मोर आदत अइसने बने मोर हीरा। जब तोला मैं अपन गोदी में पकड़थों बेटा, अउ तोला खाना खवाथों मोर लाल, मोर दिल ला तसल्ली मिलथे बेटा। जे दिन मैं तोला खवा पिया नहीं, ना तो वो दिन कटे, ना वो रात कटे। मोर मन एकदम अधूरा सा लगे रथे बेटा। भग्गू, भग्गू। मावा! का होगे बेटा? अब्बड़ चुचुर हे माँ। अब्बड़ चुचुर हे? हाँ माँ। मिर्चा ज्यादा डार पारे हो का बेटा? माँ। हाँ बेटा। एमे पानी नहीं हे, मैं बिगर पानी के कइसे खाहूँ? ते मोर बर जल्दी पानी लेके आ माँ। बेटा भग्गू, ते पानी के बात रखे हे बेटा। देख तो आज हमर गांव में महाउत्सव होत हे बेटा। अउ ये महाउत्सव के कारण तरिया नंदिया अउ बोरिंग हे, इतना भीड़, इतना भीड़, इतना भीड़ हे बेटा। बेटा भग्गू, मैं 6 बजे के गेंव मोर लाल, 6 बजे के जा जा बेटा, मैं 9 बजे तक रहेंव बेटा, मगर मोला एक बूंद भी पानी नइ मिलिस लाला। का? मैं बिगर पानी के कइसे खाहूँ माँ? ते मोर बर जल्दी पानी लेके आ। बेटा भग्गू, ते इही मेर बइठ ना, मैं दौड़त जात हों तोर बर बेटा, पानी धर के आवत हों मोर लाला। अउ जल्दी आबे माँ। बेटा, मैं जल्दी जावत हों। अउ सुबह का तोर बर पानी धर के बेटा आवत हों मैं। हल चौकीदार कनिहा में जावव कइसे कनिहा, हल चौकीदार, हल चौकीदार कनिहा में जावव कइसे कनिहा, हल चौकीदार। ले देख ले वो, ले देख ले मोर बेटा के मया में मैं कतका दौड़त पानी आवत हों। अउ आज ये मोर लइका ला देख ले बहिनी, जगह जगह निंदा करथे, जगह जगह मोर चारी करथे वो। मोला कथे दाई, मोर मौसी दाई मोला खाए बर नइ दे, पिए बर नइ दे, रुपया पैसा बतावथे अइसे कहिके बहिनी, ये बस्ती भर धान बोए असन बोवथे वो। मैं कथों दाई, ये भगवान के कसम खा के कथों, ये मौसी दाई का ए, कइसन ए, राम अउ राम राधे कृष्ण नइ जानव वो। अब ये लइका ला देख ले, मोला मौसी दाई कहिके बइठारथे बहिनी। हाँ वो, मोला मौसी दाई कहिके उठावथे। मगर का भई, आज ये लइका ला मैं मौसी दाई के जब तक रंग रूप नहीं देखाहूँ, तब तक तो मौसी दाई मैं कहूँ नहीं वो। आज आ हों ये बोरिंग में पानी लेगे बर, मैं काबर पानी धर के जाहूँ वो? पानी ला उलद देथों, अउ जगह घर जाथों। झोल झोल के रंगना, झोल झोल के रंगना, वो तेरे सैया, मैं कइसे जावों बढ़िया, मैं कइसे जावों। झोल झोल के रंगना, जावों कइसे बढ़िया। माँ, आज अइसे का चीज ला छचक गेस कि कामे हा पट गेस? ये गंजी ला कइसे पटक डरेस माँ? ये घर में कोन आइस हे बेटा? ये घर में? हाँ बेटा। ये घर में तो मोर हाथ ले कोई नइ आहे माँ। बेटा भग्गू, ये अलमारी के दरवाजा तैं खोले हस बेटा? माँ! अलमारी के दरवाजा? हाँ बेटा। अलमारी के दरवाजा ला तो मैं नइ खोले हँव माँ। बेटा भग्गू, कपड़ा लत्ता मन ला देखा तो पूरा चीज बेटा। बेटा भग्गू, तोर बाबूजी मोला 15,000 रुपया रखे बर दे रिहिसे। वो पैसा ला मैं अलमारी में ढोरे बेटा, पैसा नजर नइ आत हे मोर बेटा। 15,000 रुपया पैसा? हाँ बेटा। माँ, तैं बने ढंग के देख, कोई अलग जगह में रखे होबे, तोर सुरता भुला गे होही माँ। नहीं बेटा, अगर मैं दूसर जगह रखतेंव मैं तोला काबर पूछतेंव मोर लाल? अगर तैं निकाले होबे ना, निकाले माँ कहि दे मोर हीरा। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।